भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज सगर मनावल जा रहल है होली। कहूँ कहूँ कल्हे मना लेवल गेल होली। अपने सभे मगहिया भाई बहिन के होली के बहुते बधाई। हिंदू पंचांग के पहला महीना चैत आज से शुरू हो रहा है, तब एक बार फिर से नया साल के सभे के दे रही है बधाई। गृह मंत्री अमित शाह आज करतन मिजोरम के दौरा। पवन कल्याण कहलन कि हिंदी के विरोध करे वाला तमिलनाडु के लोग फिल्म हिंदी में डब करके कमाहत खूब पैसा। वित्त मंत्री सीतारमन मुख्यमंत्री स्टालिन के रुपया मामला में दिलन है चेतावनी। मध्य प्रदेश के मुरैना में 6.2 करोड़ रुपया के गांजा पुलिस कैलक जब्त। गुजरात में निशा में धुत एगो लड़का 120 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से कार दौड़ा गलक, जकरा में 4 आदमी के हो गेल मौत। मुंगेर में झगड़ा सुलझावे गेल एएसआई के हथियार से कैल गेल हमला, अस्पताल में हो गेल उनकर मौत। मार्क कार्नी बनलन कनाडा के 24वां प्रधानमंत्री। अंतरिक्ष से सुनीता विलियम्स और बुच विल्मोर के लावे लेल स्पेस एक्स लॉन्च कैलक मिशन। रूस यूक्रेन के साथे युद्ध विराम लेल रखल कुछ सैनिक से जुड़ल शर्त। इस्लामिक स्टेट के डिप्टी खलीफा अल रिफाइली मारल गेल। लखनऊ में अलगे अलगे फ्लैट से कैकन गो थाई महिला के पुलिस कैलक गिरफ्तार। गया पुलिस कुख्यात नक्सली ओम प्रकाश यादव के धर दबोचल। ओम प्रकाश पर 50 लाख के इनाम हल। गया नगर निगम में होली मिलन समारोह धूमधाम से मनावल गेल। उन्हें बाजार समिति चंदौती में शिक्षक सभे आयोजित कैलन होली मिलन समारोह। और अब कुछ खेल के समाचार। ऑल इंग्लैंड बैडमिंटन टूर्नामेंट से लक्ष्य सेन हो गलन बाहरे। आईपीएल दिल्ली कैपिटल्स कप्तान के रूप में अक्षर पटेल के नाम आगे गए है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग के अनुसार होली में बदल गए मौसम। दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा में बरसल पानी, तब राजस्थान में गिरल पत्थर। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।